नाथ अमली रे म्हारो शंकर अमली, नाथ अमली रे म्हारो भोलो अमली, बागां मांई भांगड़ली उठाए राखूं। बोलो शंकर भगवान की। नाथ अमली रे म्हारो शंकर अमली, नाथ अमली रे बाबो भोलो अमली, बागां मांई भांगड़ली उठाई लावूं री। चलो। और म्हारे बासा रो मन कर रियो थोड़ो थोड़ो राता पोतिया वाला बासा। एक बार ऊभा वेजो, नाचू नो मन कर रियो आपरो मन ठा। थोड़ा सा म्हारो मौन राख दो, थोड़ा नाच लो। हरि नाथ अमली रे बाबो भोलो अमली, ए नाथ अमली रे बाबो भोलो अमली, बागां मांई भांगड़ली उठाए लावूं री। बोले शंकर भोलेनाथ की। वाह भाई वाह। हरि काई बोवूं काशी जी में काई रे प्रयाग। ओ काई बोवूं काशी जी में काई रे प्रयाग। काई बोवूं हर की पैड़ी, काई बोवूं हर की पैड़ी, काई रे कैलाश, म्हारो नाथ अमली रे म्हारो भोलो अमली, बागां मांई भांगड़ली उठाए लावूं री हो। बोले शंकर भोलेनाथ की जय हो। अरे केसर बोवूं काशी जी में, केसर बोवूं काशी जी में, धतूरो कैलाश। केसर बोवूं काशी जी में, धतूरो कैलाश। भांग बोवूं हर की पैड़ी, भांग बोवूं हर की पैड़ी, एनरो कैलाश, म्हारो नाथ अमली रे म्हारो भोलो अमली, बागां मांई भांगड़ली उठाए लावूं री। काई मांगे नांदियो रे, काई मांगे नांदियो। अरे काई मांगे नांदियो नी काई रे गणेश। काई मांगे भोलो बाबो। काई मांगे भोलो शंकर, जोगणा रो भेष। मारो नाथ अमली रे मारो भोलो अमली, नाथ अमली रे मारो भोलो अमली, बागा माई भांगड़ली गोटाय लाऊं मैं। ए हो। ओ जी भांगी, ओ घास मांगे नांदियो ने मोदक गणेश। अरे भांग मांगे भोलो बाबो। अरे भांग मांगे भोलो बाबो, जोगणा रो भेष। मारो नाथ अमली रे मारो भोलो अमली, बागा माई भांगड़ली गोटाय लाऊं नी। ए हो। और महादेव जी तपस्या में बैठा। ओ भैया, हमारे नवयुग मंडल के ये जो शूटिंग वाले हैं, बैठ जाओ नीचे, नीचे बैठ जाओ बेटा। महादेव जी तपस्या में बैठा और एक भगत गियो, महादेव जी री तपस्या करी। 4 दनी, 5 दनी, महीनो, 2 महीना, 6 महीना, 12 महीना, 12 वर्ष तक एक हीरको तपस्या करी। महादेव जी प्रसन्न हुआ, बोल भाई। कियो बाबजी, आपरे जचे जको ही दे दो। महादेव जी के नहीं, मारे जचे जको कीकर दे दूं? के नहीं, नहीं बाबजी, आपरे जचे जको ही। महादेव जी गला में गोगो जी काढ़ दे दिया के ले, ले जा, थारे नी नीठे। कियो बाबजी, मारे कोई पूरा गांव रो री उबरता पड़ी है तो। भाई पाछो घरे आयो, घरे आयो, लुगावड़ी पूछ्यो रे कि महादेव जी दियो कांई? कियो रे महादेव जी तो मने गोगो जी दिया के। कियो बेटा बापो इतनी तपस्या करी, महादेव जी गोगो जी दिया, पाछा जाओ। भाई जा पर पाछो जान तपस्या करी, महादेव जी प्रसन्न विया। के बोल भाई। के बाबजी आपरे जचे ज्यूं दे दो। महादेव जी एक शंख दे दियो। कियो ले ओ ले, भीड़ पड़े जणा बजाईजे, बढ़िया अगरबत्ती बीजी करने जको थारे बढ़िया रे जी मामलो, करोड़पति हो जाई। शंख ले परो न खेत परो गियो, महादेव जी हेलो पाड़ी के देख हुणजे, थारे तो वेला एक न पड़ोसी रे वेला डबल। वो के बाबजी पड़ोसी तो वेणो ही नी चाहिए, पड़ोसी ने पड़ोसी कठे छावे। घरे ली जा परो कियो रे पड़ोसी ने डबल वे जणा बजावणो ही कोनी। लुगावड़ी ने दियो, कियो ले घर में मेल दे, इने शंख ने बजावणो नी है। क्यों? के पड़ोसी रे डबल वे। रालियो में घालन मेल दियो, भाई गयो परो परदेश कमाउने। एक दिन लुगावड़ी विचार करियो रे घर में आटो है कोनी, धान है कोनी, ने ओ शंख पड़ियो कोई काम रो। ले परी न थू थू थू, हे भोलेनाथ, पांच हात एक बोरियां धान री, बिने हात बोरियां ने पाड़ोसी रे आशीष फाटे। पछे कियो हे शंकर भगवान, रेवण बात है, घर कोनी, दो एक बिल्डिंग रो, माळे रो बिल्डिंग, हमें पड़ोसी रे 10-10 बिल्डिंग। हे शंकर भगवान, इतो गेणो, पड़ोसियों रे डबल। भाई 6 महीनों पाछो आयो। आन देखे बेटा, मिनख तो वही जण गांव री डिजाइन चेंज कीकर वी, बात कांई, दूजा गांव में आयगा, कोई बात। कियो भानमती रो लुगावड़ी शंख बजाई दियो। अब घरे जा परो न कियो ये दरुंडिया री मां, शंख बजायो कांई? कियो पछे भूखी मरती कांई करूं? कियो जणे ढब के। भाई शंख ले परो न कियो पड़ोसी रे डबल वे। शंख बजा परो न के हे शंकर भगवान, म्हारी एक डावी आंख फोड़ दीजो। पड़ोसी रे डबल, पड़ोसी भीतों पकड़े जेड़ा। पछे कियो हे शंकर भगवान, म्हारे घर रे मुंडा आगे चार बेरा खुदीजो। पड़ोसी रे आठ आठ निकले घर मूं न दे दबिंदा हो मैं। पछे कियो हे शंकर भगवान, पाछा बुरी जईजो। केवण रो मतलब है कि पापी पुन नहीं कर सके न जीवत जस नहीं लेत, जैसे अड़वा खेत में चरे नहीं चरवा देत। हरे नाथ अमली रे मारो शंकर अमली, बागा माई भांगड़ली घुटाई लाऊं ने।